अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं आपका मेज़बान अब्दुल रहमान। हदफ में आप सब लोगों को खुश आमदीद। एक मरतबा फिर हम चेक करेंगे लोगों का सेंस ऑफ ह्यूमर। होता तेरी नाम है एक, एक होता है राजा और एक होता है राजे का घोड़ा। जी। राजा खंजर मारता तेरी को, तेरी जमीन पे गिर जाती है, ऊपर आ जाता है घोड़े का पाँव और तेरी मर जाती है। अब तेरी किसने मारी? लेकिन ऑडियंस से बाद में पूछेंगे, सबसे पहले इसका जवाब आप हमें अपने कमेंट बॉक्स में देंगे बिल्कुल ईमानदारी के साथ, और उसके बाद सारा प्रोग्राम देखेंगे। और आइए चलते हैं और पूछते हैं हम ऑडियंस से कि वो इसके बारे में क्या कहती है। एक होता तेरी नाम है एक, एक होता राजा। अच्छा, अच्छा। राजा का होता है घोड़ा। अच्छा। राजा खंजर मारता तेरी को। सही। तेरी जमीन पे गिर जाती है। अच्छा। ऊपर आ जाता घोड़े का पाँव। अच्छा। तेरी मर जाती है। अब तेरी किसने मारी, राजा ने कि घोड़े ने? राजा ने। पक्की बात है? हाँ जी। आपने क्या सोच के ये कहा कि तेरी राजा ने मारी? राजा ने, जाहिर सी बात है, राजा ने मारी। नहीं, तेरी घोड़ा ने क्यों नहीं मारी? तो राजा के अंडर है घोड़ा। दा तेरी ना है। बिल्कुल। इक हुंदा राजा। बिल्कुल। राजा दा हुंदा इक घोड़ा। बिल्कुल। राजा मारदा तेरी नूं खंजर। बिल्कुल। तेरी जमीन ते डिग जांदी है। डिग गई। उत्ते आ गया घोड़े दा पैर। बिल्कुल। हुण एह् दस्सो, तेरी मर गई, तेरी किन्ने मारी, राजा ने कि घोड़े ने? राजा ने। सोच लो। हाँ, राजा ने मारी। तेरी किन्ने मारी, राजा ने कि घोड़े ने? राजा ने, लॉक कर दो। राजा ने लॉक कर दईए? लॉक कर दो। किस तरह मारी तेरी? राजा ने ते मारती, हाँ। घोड़े ने क्यों नहीं मारी? घोड़े ने कहा होगा, यार नहीं, छड्डो, क्यों मारनी? अब तेरी किसने मारी, राजा ने कि घोड़े ने? घोड़े ने। तेरी राजा ने क्यों नहीं मारी? क्योंकि राजा से मरी नहीं। तो तेरी नाम है एक, एक होता है राजा और एक होता है राजे का घोड़ा। जी। राजा खंजर मारता तेरी को, तेरी जमीन पे गिर जाती है, ऊपर आ जाता घोड़े का पाँव और तेरी मर जाती है। अब तेरी किसने मारी, राजा ने कि घोड़े ने? घोड़े ने। नहीं, घोड़े ने ही मारी है। क्या? तेरी किन्ने मारी, राजा ने कि घोड़े ने? तेरी घोड़े ने मारी। किस तरह तुहाडे ज़हन च किस तरह ख्याल आया कि घोड़ा तेरी मार सकदा है? तेरी ते राजा भी मार सकदा है, ते घोड़े ने किस तरह मारी? हुण तेरी किन्ने मारी, राजा ने कि घोड़े ने? राजा ने। किस तरह? घोड़ा ओहने चला के लैके जाणा ना किधर नूं, ओहने इशारा ओहने करना। नहीं, घोड़े ने क्यों नहीं मारी? हालांकि जमीन ते डिग्गी सी, ओहदा पैर उत्ते आया सी। घोड़े नूं ख्वाब थोड़ी आणा कि इत्थे तेरी है ते उत्थे जाके मैं पैर मारना। राजे ने ही लैके जाणा ना। तेरी खुलेआम पई, ओहदे उत्ते ते कोई भी चढ़ सकदा है। हुण तुहाडा कहण दा मतलब है तेरी राजे ने मारी, घोड़े ने नहीं मारी? नहीं। कंफर्म है? पक्की गल है? पक्की गल। सामने वेख के दसो कि तेरी राजा ने मारी। राजा ने मारी। नहीं, तेरी किसने मारी? राजा ने मारी। क्यों आपके जहन में आया? आपके ये ख्याल में क्यों आया? घोड़े ने क्यों नहीं मारी? तो घोड़े ने नहीं, क्योंकि तीर जो उन्होंने मारा था राजा ने, तो ऐसे ही है, उसने नीचे ही आना था। यानी कि आपके कहने का मतलब है कि तेरी राजा ने मारी? मेरी राजा ने मारी। घोड़े ने नहीं मारी? नहीं, नहीं, घोड़े ने नहीं मारी। अब तेरी किसने मारी, राजा ने कि घोड़े ने? मेरे किसी ने भी नहीं मारी। का मतलब है कि तेरी घोड़े ने मारी? नहीं। तेरी घोड़े ने नहीं मारी, तेरी घोड़े ने मारी। अब आपके कहने का मतलब है कि तेरी घोड़े ने मारी, राजा ने नहीं मारी? नहीं, सही। मेरी किसी ने भी नहीं मारी। नहीं, ये देखो ना, दोनों में से एक बंदा तो मार सकता है। हाँ। या तो तेरी राजा ने मारी, हाँ। या घोड़े ने मारी। अब आपने बताया कि तेरी राजा ने मारी, हाँ। कंफर्म है? हाँ। तेरी राजा ने मारी है? हाँ, मारी। इस वक्त ये पूछा जा रहा है, अवाम आपको देख रही है कि तेरी राजा ने मारी कि घोड़े ने मारी? राजा ने।